घांव बात हे, दशरथ महाराज, ओकर नाम अजू कुमार रहिस, अजू कुमार, हे नी? कौशल्या जेला कथन, ओकर नाम भानुमती। अउ कौशल्या कहाँ के बेटी हे? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, हे नी? एकरे सेती भांचा ल हमन पांव परथन, छत्तीसगढ़िया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचा ह राम मानथन हमन, एकरे सेती। काबर राम के ओकर महतारी कहाँ ले गे रहिस हे? हमर छत्तीसगढ़ ले। ये गर्व के बात। एकरे सेती छत्तीसगढ़ में जतका रामायण होत हे, अउ दूसरा प्रदेश में नहीं होय दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इतना मंडली हे, तभो ल पूर्ति नहीं आय। सही नहीं? इहाँ ल बोलबो तहाँ फेर राजनांदगांव डहर भागबो अभी। ओकरे सेती मैं कहेंव, मोर 2:30 बजे देव, अब 3 बजे होइस हे, एती तेती करत ले। सही नहीं? राम हा हमर मन के भांचा हे। काबर? कौशल्या कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। एला दक्षिण कौशल कहाय। अउ उत्तर कौशल, अयोध्या उत्तर कौशल। अउ दक्षिण कौशल के राजा भानुमान, अउ ओकर बेटी भानुमती। कौशल्या के नाम भानुमती। त कौशल्या नाम कइसे पड़ गे? त गांव के नाम से बेटी मन जाने जाथे। मान लो इहाँ ले गे, हे नी? हाँ, इहाँ ले, कुकरेल ले, ये कुकरा, अइसे कही वाला। कथे भाई, हम सुने हन। अउ कई जगह गे हे त। मान लो गरियाबंद ले आय हमर, ये गरिया, रायपुर ले आय त रायपुरहीन कही, राजिम ले आय त रजमहीन कथे। माता मन के मइके के नाम से उकर मन के नाम उजागर हो जाथे। हे नी? त दक्षिण कौशल ले गे हे जी, त ओला अयोध्या के मन का किहिन? कौशल्या दई। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। भाई, ओतका बड़ दशरथ महाराज के ओकर नारी हे, राजरानी हे, तेकर नाव धर दिही गा कोनो? अउ राम के महतारी बनत हे, तेकर कोनो नाव धर सकथन का कथो? सरपंच बनथे, विधायक बनथे, तेला कथन, "आइए विधायक," धुन ओकर नाव धर देबे, "ए फलाना, एती आ," कहिके। कबे मर्यादा से नाव करबे नी, जो पद में हे तेला धरबे। त ओतका बड़ जगत जननी माता हे कौशल्या, हे, ओकर नाव धर दिही गा भानुमती। ओला गांव के नाव से कहे लग गे भानुमती नाम रिहिस, लेकिन कौशल्या किहिन। कहाँ ले आय हव? दक्षिण कौशल, कौशल्या दई। अब एकर नाम अजू कुमार, दशरथ के नाम अजू, हे नी? ओकर पिता के नाम महाराज अज, इंदुमती, ओकर बेटा के नाम अजू कुमार। अब दसों दिशा में घोड़ा दौड़े, दसों इंद्री काबू में, हे नी? देवता मन के सहायता करे, अतक प्रतापी। त देवता मन तिलक सार दिन, महाराज, आज ले आप ला दशरथ कबो हमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दसों दिशा, दसों दिक्पाल आपके सानिध्य में हे, हमर मन के देवता मन के रक्षा करथो आप, हे नी? रघुकुल भूषण, एकर सेती आपके नाम दशरथ, अउ एकर नाम कौशल्या, हमर छत्तीसगढ़ के बेटी। कोन ह? कौशल्या। त हमर गांव के बेटी बहिनी हे, त ओला का कबो? हमर मन के जी, दीदी होइस नी, कौशल्या दीदी, अउ दीदी घर वाला ल का कबो? या, कइसे सुकुरदुम होथे? कोन हे जीजा कहत हे? वो जीजा मीजा सूट नहीं करे, मैं बता देत हूँ। ते वो जीवन भर कहत रह, जीजा, जीजा, तोरे के जी मरे बर आए हे ते ही। ये मृत्यु लोक में सब ला मरना हे, त तोर बोले से कोई अर्थ नहीं हे, तेला बोल के कइसे करबे? त आजकल उसने चे, जीजा, जीजा, नी जिए मरही, ओकर बबा नहीं बाँचे। दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, अउ भांटो कबे ते रट ले पकड़थे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये शब्द मारथा नहीं, तेला बोल के का करबो जी? हमन छत्तीसगढ़िया, अउ छत्तीसगढ़ी बोलबो ती सूट करही। उड़ीसा में जाबे त उड़िया बोलही, छत्तीसगढ़ में हमन छत्तीसगढ़ी बोलबो। ये दे, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त कौशल्या दीदी, दशरथ भांटो, अउ ओकर बेटा भांचा होइस नी, एकरे सेती भांचा भांचा राम मानथन। अउ कहाँ जात हस भांचा राम, कहीं पाँव परबे। रामेच कबे त तरबे, अउ कहाँ जात हस भांचा कृष्ण कबे नी, तोर बबा नी बाँचे, तोर मर्डर हो जाही। कंस ल मारिस नी कन्हैया, त राम हा भांचा हे ददा, अउ कोनो भांचा नी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या, ओकरे गर्भ में राम के पदार्पण होय। कौशल्या, है नी, सुमित्रा, केकई, तीन रानी, लेकिन केकई अति सुंदरी, है नी, कश्मीर से आ रिहिस ना, अउ अति सुंदरी, अउ अब्बड़ प्रेम करे तीनों रानी। कोन? दशरथ महाराज। अब जब लड़ई, देवता मन के लड़ई होइस नी, त दशरथ महाराज साज सज्जा साजत हे गा, किरीट मुकुट लगाई, धोती बंगाली, अइसे वाला जूता, राजा मन अइसे पहिरथे, हमर छुरा म राजा हे त देखे हन, दसरहा के दिन निकलथे त अइसे वाला ल पहिरथे अउ रेंगथे त बाजथे चर्रा चर्रा। मैं पूछेंव एक दिन, एमे स्प्रिंग लगे हे का गा? कथे, नी लगे, इसने बाजथे किहिस। अब कब के ते हमर पूर्वज मन बनवाए हे जी, हम पहिरत हन किहिस। ओंकार साय महाराज अइसे वाला जूता, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, अउ उड़न पखेरू घोड़ा, आकाश में उड़े वो घोड़ा, अतक पन दशरथ, अउ शब्द भेदी बाण जाने ना, मन से बाण पढ़ के ढील देतिस, तो तीन लोक 14 भुवन ल घूम के आ जातिस वो। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे रण युद्ध म जाए बर निकलत हे, निकले लग गे गा। तब महाराज आप ला विजय तिलक दे देथन, कहिके आरती करिन, तिलक लगात हे, जाओ विजय प्राप्त करो। देखो, कन्हो डहर पति जात हे ना, तो गृहस्थी जीवन के सूत्र हे, माता मन ला प्रेम से गोठियाना चाहिए। कन्हो डहर निकलत हे, जल्दी आ जाहू ना, कहाँ जात होते, वो काम फत्ते होय। त आजकल तो गोठियाच ला नहीं आय। एक कनी कहीं मोटरसाइकिल अइसे निकाले नहीं, घुसिया जाथे माता मन, फेर छुछुआय जात। ये कनी एकर गोड़ ह नी माढ़े दई घर में। हमन दुश्मन अन तोर हो, दूसरा दूसरा घर जाथस। त ओकर निकलेच के पहिली, अई नहीं, उहाँ ठुन ठुन मुन ठुन हो गे, त काम ह बनही। कइसे? कन्हो डहर ले आत हे पति देवता, त सुंदर मुंह ल ढांकना, अउ मुंह ल ढांक के पानी दे दे, लेन गोड़ ल धो ले, ले, कहि। ये माता मन के मर्यादा हे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी, एकरे सेती। ये दे, गली में जात हत मुंह ढांक, पानी जात हत मुंह ढांक, भात साग परोसत हत मुंह ढांक, तीजा जात हत मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे ते ढांके रथे गड़प में। बिजली खंभा म झपा जाए का। अतक नावा नेवा नीन। अब आठे दिन होई तहन वहू टकरहा। आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात हे भई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन भसरंग ले कोई जरूरत नहीं। त नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी सैलेंद्री कहि दिस। अउ दसों इंद्री जीत के राखे हे, तेकर नाव सैलेंद्री, मुंह कान ढांके हे, तेकर नाव सैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाव सैलेंद्री। आजकल कहाँ सैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। हमर गांव दई, तुमन ला नी कहाँ दई हो, हमर गांव डहर कहा। तुमन तो सब कथा सुने ला आए हो, है नी? ये मुंह ला ढांकना हमर भारतीय संस्कृति, भारतवर्ष में अइसे मुंह ला ढांकथे, तब कोनो ल प्रणाम करथे। ये भारतीय संस्कृति अइसे, तब तो देवी कहू, है ना? मर्यादा में रही तेकरे पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मुंह ढांकिन अउ विजय तिलक लेत हे, अउ ओतकी जुवार कैकई महाराज, है नी, दशरथ ल कथे, महाराज, महूं जाहूं तोर सन में। दशरथ कथे, ते कहाँ जाबे उहाँ? भाला बरछी बरसत हे, मोरे प्राण ल बचाए बर मुश्किल हो जाथे। अब ते एक नारी जाबे तब कइसे बनही? कथे, महाराज, महूं जाहूं तोर सन में। आई, आई, ये तहन तो गए, गए। माता मन कहीं लेवाए कोई कुछ नहीं चाहिए। आई वो लेबे, आई वो किहिस नहीं त तोला लेना पड़ही। अब नहीं लेबे त मइके भाग जाही, त रांध के थोरे खाबे। माता मन मना डारथे। कैकई ल कथे, जाबे तो? कथे, हाँ, जाबे त चल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवासुर संग्राम होत रहय देवता मन के अउ राक्षस मन के। त देवता डहर ले लड़े बर दशरथ महाराज पहुंचिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। घोड़ा दौड़ात हे, मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा। ताली बजाव ना, त तो घोड़ा भागही। ये इच कर हावे। से करा तेल नहीं देखा त कूद दूं के सही। कम से कम तहूं ल ताली बजाता तो जही वो उधार। है नहीं? हाथ ऊपर सब ला, त कई झन ला कोई मतलब नहीं हे। वो जतका जुवार ले आ हे, हाँ, वो लार बोवही तेला नहीं जाने वो हा। त काला कथा सुनही, कथा म ध्यान देव दाई ददा हो। कतका प्रयास से हमर गांव के सियान मन, है नी, आयोजन करे हे, वहाँ आन गांव के मन अउ नान नान के दान दक्षिणा देथे, 5000 अभी दिस हे। एको कनी गा, दूसरा गांव के मन, अउ तुम गांव के मन हा। हमला का करना हे दई कबे त दूसरा मन लागत हे। तुंहर गांव के आयोजन ल देख के दूसरा मन दान करत हे। अरे पर साल बर व्यवस्था अउ हो गे। हाँ, हम उहाँ शुरू लाए हन ततका जुवार ले सुनत हन, है नी? बांसपारा में अगले साल के अउ बुकिंग के पैसा पूरा जमा हो गे। एको कनी बोलत हो गा, पर साल अउ बलही मोला, अइसे कही। आई डब बोले बिना कइसे बनही? बिना नी बोलबे त नी बने, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।